असांजे प्यारे दोस्त वफ़ा सागर असांजे चौसिटा जेकी सी न सिंधी नज़म लिखे मोकिली। हर में मोर अॼु बि प्यासा था रहनि, तुंहिंजे चाहतनि जा दिलासा था रहनि। असां त हर घड़ी दर्दनि जे वेझो, तॾहिं तुंहिंजा असां खां पासा था रहनि। अकेलो चंड ककरनि में लिकी वियो, ख़्वाब मुंहिंजो मंज़रनि में लिकी वियो। पाण त आहियूं मिटी जा माण्हू, इश्क पंहिंजो पथरनि में लिकी वियो। हयाती ही अज़ाबनि सां थो गुज़ारियां, अकेलो वेही पढ़ी किताबनि सां थो गुज़ारियां। अधूरा अधूरा सवाल थी पुछी, तुंहिंजो सारो मां जवाबनि सां थो गुज़ारियां। ॾींहुं सारो मां थो जवाबनि सां गुज़ारियां।